खड़े हो ले इब तै, तमाशे मन्नै दिखाओ, दिखा दे उरे टोटरे करके भी। अपने उस घेर में जाओ और उड़े रहियो आइंदा, कोई जरूरत ना आण की। अर आप बनाइयो, आप खाइयो। थमने बेरा पाटेगा जी, आप बनाओगे, आप खाओगे, कमाओगे ना, आँख पीली हो जाएगी थारी। ताऊ, कड़े जावांगे माँ, नू घर तै ना काढो ताऊ। अर इबे तो म्हारी पढ़ण लिखण की उम्र सै, कमाई की बात करण लागे ताम तो। अर बेबे, म्हारा कोई ब्याह थ्या हो रहा है, जो उड़े रोटी पोण आली पा जागी? जिसे थारे लक्षण है ना, ब्याह तेरे होणे भी नहीं, पाछे ईंट लागेंगी। किसी बात करे बेबे, ताऊ, समझाओ ना बेबे ने। के समझाऊं? ये अक आगे ते उलाहने कोनी ल्यावेंगे, कमाण लाग जांगे ये। थारी नीत कोन्या कमाण की, क्यों? हराम की खाण की बाण पड़गी ना। और सीधी पाधरी बात सै या, यो घर सै मेरे बाबू का, हाँ, इसमें हम रवांगे, थारे बरगे की धर्मशाला कोन्या या। इसे ही तो इनके माँ बाबू थे बेशरम, और इसे ही ये, वे तो मर गए, पर इन्हें हमारी छाती पर छोड़ गए उरे। किसी बात करे बेबे? ठीक कह है या, गलत के कह है? बाबू। और आगे हो ले, के बात करनी रहे, चले गए। चल बे, चल। चल। ताऊ, हाथ जोड़ूं थारा। बाबू। जोड़ राखे हाथ, ढीठपंग मन्ने दिखावे, घणे दिन पिघल दिया मैं, इब कोन्या पिघलूं। ऐसा ना करो। थोड़ी ओए! दया कर लिया आपने। कर राखी दया, इतनी करण लाग रहा हूँ, घेर देण लाग रहा हूँ। ना थारे लखण तो इसे थारे जूत मार के सूखा काढूं रहता है। चाल आगे न हो ले, चल। घणी बाट देख ली, सुनती कोन्या, अच्छा बेशरम सै। ये ठीक है बाबू, ये घरां राखण जोगे कोन्या। मन्ने कह रहा, खड़े हो। चल ले। गंगा बहवे सै, भला कि नहीं? आगे न मर ले। ये साकड़ मुंदे, ना उल्टे आओगे। भाई, के कर राख्या है यो? के कर दिया? वो दोनों बालक तन्ने घर तै काढ दिए, के बात? हाँ, ठीक करया है, मन्ने गलत ना करया। अच्छा, चलो। ले बुआ पानी। उन्हें तो गलत लग गएगा ये। क्या तक कर दिया था के? कर दिया, रोज उलाहने आवे थे, एक दिन इसा नहीं था जिस दिन उलाहने ना आवे थे। बुआ, तू नू क्या कर दिया था? म्हारा तो शरमा दिया था ना दोनों बाहणा का, घर तै बाहर लिकड़ना हमने कति दूभर हो गया था। छोरी छारी छेड़ दी थी के किसे की? बुआ राम राम। के कर लम्हो तो तन्ने बताऊं, या बीमारी सै एक 70 वो सै, बता के के गिणाऊं मैं तन्ने। इब तो अगर फ्रिज पर भी धर देंदे, उड़े तै काढ लेंदे, और किते धर देंदे, 10-20 ना छोड़ तू, बड्डा पत्थर लेके 1 रुपया क्या ही नहीं छोड़। बुआ, एक दिन तो 10,000 रुपये लेगे काढ के, मन्ने कॉलेज की फीस देनी थी, उन्होंने इतना भी कोन्या सोचा कि छोरी की बेइज्जती होगी जाकर। आए, तू तो कति तेरी माँ की तरियां ए बोल रहा है, इतनी भी ना चूक करी, हैं? है ना भाई? तो बालक तो माँ बाप पे जाए सै, बोली तो बोलेगी उसकी, और किसकी बोलेगी? तो भाई मैं न्यू कहूँ हूँ, अक माँ बाप के गुण तो बालक में आया करे। जब उनका बाप इतना सूधा था, तो ये बालक इसे क्यूकर लिकड़ सके है? बुआ, तू नू बता, तन्ने के लागे, बाबू थारा भाई है, वो झूठ बोलेगा? ना, ना। इब अगले ने इसी करामात करी, हमने के बेरा किसके गुण आ रहे हैं इनमें। अरे हम झूठ बोल लेंगे के बुआ? हमारे पर तो यकीन होना चाहिए ना। असली बात तो बुआ या सै, माँ बाप की दाब कोन्या। मेरा बाबू सगा बाबू थोड़ी उनका तो दाब मानेंगे। नू सोचें ठीक है, कहीं जगह पड़ा रहेगा। एक दिन तो बाबू पे भी हाथ ठा दिया था उन्होंने छो छो में, और कितनी की बर्दाश्त करें उनकी। अच्छा ये फिर कुछ भी है भाई। अरे तेरे तो फ्री के नौकर थे आ रहे थे, हैं? भतेरा धंधा करें थे, कोई बात ना, न्यू कह्या करें, आली के आड़ ना कोई सेवा बतावे अर कोई लागू बतावे, तन्ने तो अपना काम कढवाना था। बुआ, हमने इसा काम कढवाण की जरूरत कोना, काम तो हम खुद भी कर लेंगे। पर एक बात बता, अपने बाबू की इज्जत पर दाग हम ना सह सकते। उलाहने वै ल्यावें और ओटे कौन उलाहने? मेरा बाबू। गर्दन नीचे किसकी होवे? मेरे बाबू की। कोई बात ना बेटी, तुम तो फिर भी समझदार हो, वे नादान सैं, और मैं समझा जाएंगी, आ जाएंगे अपना इस घर में। ना ना बुआ, नादान सैं, इसी इसी हरकत करें। मन्ने कदे तेरे की ढाल सोच ना राखी, अक मन्ने वो नौकर बना के राखे, अपने बालक बना के पाले थे, और जिद्दे मुंह म्ह तै काढे थे, उन तै पहले वा चीज ल्या के द्यूं था, फिर इनने कदे मेरा मान सम्मान तो ना राख्या। मान सम्मान के मेडल पहराऊंगी तन्ने। बुआ। हैं? अरे बालक सैं, गलती सब तै हो जाया करे। किसी बात करण लाग रही है तू? किधर है तेरा दिमाग? डटो बाबू, के कही है तमने? मान सम्मान के मेडल पहरावें? मेडल पहरानी है तो मेडल भी पहरा दिया करें। और जो बालक मेरे बाप की इज्जत नहीं राखते ने इस घर में, हम तो बर्दाश्त कर नहीं सकते। और तन्ने घणी बेरा हो ना बुआ, देख बुरा मत मानिए। तन्ने तो हम दोनों एक से होने चाहिए परिवार। पर ये तो एक से हो। उनमें ही मोह है थारा, तम खुद रह के देख लो ना उन तो रे। एक बात बता, इब तेरी ये बात बड्डी करूँ हूँ, जब मैं तेरे बाबू गेला बतलाण लाग रही हूँ, तो तम तो कुंवारी छोरी हो। तम ही बेशक कुंवारी छोरी हो, छोरां बरगी हाँ अपणे बाप खातर मैं। छोरां बरगी हो तो बेरा ना बड्यां के बीच में कुण बोल्या करे, न्यू तो बता दियो मन्ने। मैं जब की थारी सुणन लाग रही हूँ, तो के तम कती ए जमा न्यू भूल गई कि म्हारे बुआ, तन्ने तो या चीज सोचनी चाहिए थी कि अगले कै छोरे छोरी है, छोरा कोनी, अर तन्ने मेर उनकी आवे है, म्हारी शादी लेणी चाहिए, लेकिन ना, तेरे मन में तो हमें कोई प्यार भाव दिखता ही कोनी। बेटी, इतनी प्यारी तो तम लागो हो, अर इतने प्यारे वे लागे हैं, अर सब तै प्यारा मेरा भाई लागे है। अपणे भाई गेले बेरा ना दो बात भी ना कर सकती के मैं? न्यू तो बता दियो एक बार। छोरी गलत के कह, तन्ने तो मेर आणी चाहिए। अरे मैं तो पहले ही दुखी हूँ, अक छोरा कोन्या। मेरा तो ये है, छोरे भी, छोरी भी, और इन तै न्यारा मैं जाऊँ कित? यही बात तो कहूँ भाई मैं। अक तड़के ये तो कन्या सै, ब्याही जांगी, और आखिर में संभाल तो तेरी वही करेंगे। बुआ, मेरी बात समझो, और सुण के ना समझण की कोशिश करियो, न्यू ना फेंक दूं। मानू मेर आवै तमने, पर म्हारे भाई हमने भी मेर आवै, इसी बात ना है, पर राड़ तै है ना बाड़ भली हो। इब उनके ये लक्षण देख के म्हारे मन में वो प्यार मुलाजा ना रहा, अर इब कट्ठे रवांगे ना, तो या दरार बढ़ती जागी। ठीक है, वह अपणे खुश रह लेंगे, हम अपणे खुश रह लेंगे, राम रमी का रिश्ता अच्छा होवे। क्यों बाबू, गलत कहूँ? अर थारे भी एक तै भले दो घर हो जाएंगे, कदे नू नै आइयो अर कदे ऊ नै। ठीक है बेटी, कोई बाहण ना चाह्या करे अक उनके भाइयां के एक घर के चार घर हों। म्हारी मजबूरी है बुआ। ठीक सै, समझ लो। इब तेरे बाबू तै के मैं बोलता कोन्या, इब तम सारी बात बोलो हो, तो इस तै बात करण का फायदा भी के है? यो तो इसा होया बैठ्या है, जणो तो भाई कती चुंदड़ी ओढ़ रह्या है। क्यों कहा करे तो फिर न्यू बताओ ना बाबू के, बाबू पहले ही बेचारा दुख में है, क्यों और दुखी करो? चल ठीक। चाय पाणी बना दे, रोटी बना दे, खा लेगी अब। कती शर्म नहीं आई भाई उसने तो, हैं? अरे न्यू तो देख ले, कोई जनानी ना, कोई और ना, तू बाळकां गेल्या कर के रह्या है? मन्ने तो उम्मीद ना थी या। बुआ, उम्मीद तो हमने भी ना थी, बाप समान मान्या करदे, देख ले अब के कर दी। ऊपर तै न्यू और कह बुआ, फ्री का खाण की आदत पड़ रही है, जिसा काम करया करदे, उसी रोटी खा लिया करदे, तो पढ़ण लिखण की उम्र में खेतां में काम करया बुआ। कोई बात ना बेटा, काम तो के कोई माड़ा हो है, काम तो करणा भी चाहिए, पर अपणा बाळक तो समझे। यो के मतलब होया? काढ दिया घर तै, अर यो इसी भूंडी झोपड़ी में ल्याके गेर दिए, हैं? सारी टपकण लाग रही है, क्यूकर रहोगे भाई? मैं तो फोन करती ए भाजी हूँ, छोड़ के सब क्यां ए नै। बुआ, और हमने तो किमे रास्ता देख्या कोनी। फिर हमने न्यू सोचा, बुआ है किमे ना किमे राह घाट काढेगी। भाई, राह घाट तो काढणा पड़ेगा, न्यू बाळक बिरान थोड़ी ना करे जा हैं। अरे, थारे माँ बाप होते तो कोई भी दिक्कत ना थी, आप सुलटे हैं। इब कुण सै आगे पाछे? अर उसकी शर्म भाजगी, बेलिहाज। वो एक बार भी न्यू ना सोचता अक म्हारे बिना इन बाळकां का होगा के। हम तो न्यू ए ना बोले बुआ, माई बोल लांगे, तड़कन सारी गलती फिर म्हारी लिख। ठीक करे बेटा, बोलणा भी ना चाहिए। थारे तै फिर भी बड्डा आया है, हमेशा गलती फिर थारे में लिकड़ै है। ठीक करया तमने, मैं बुला ली, इब मैं देखूंगी उसने। और जब तक या बात घरां नी घलती ना, इतने कित्ते नी जानती, आड़े सूं मैं। देख ले बुआ, जो तन्ने ठीक लागे, कदे इसा ना हो म्हारी मारी तू भी भूंडी हो जाए। के भूंडा होणा है भाई, इसे तो भतीजे तम सो, अर इसा ए भाई वो सै। न्यू थोड़ी ना सै अक वो थारी गेल्या अत्याचार करेगा अर मैं चुपचाप बैठी रहूंगी। न्यू करो, इसने संगवा ल्यो भीतर तै, अर थोड़ी माटी भे दिए तसले में, छात नै लीप आऊंगी एक बार जाके ना। ठीक सै? ठीक है। इब मैं हो के आऊं हूँ उस धोरै। जाके कब आया है वो? ठीक है बुआ। कुत्ता, कती ए डूब गया जम्मा। माँ भी सवेरे गई थी अर नू भी कोनी बतावे कि क्यां खातर बुलाई थी, के बात सै। मैं मिला लूँ। हेलो। हेलो। माँ, जाया पाछे बताणे भी होया करे, पहुंच ली कि ना पहुंच ली। तन्ने सवेरा फोन करया है, कितनी टेंशन हो रही मेरे। अरे बेटा, टेंशन तो आड़ै हो रही है, वो तेरे बड्डे मामा ना सांग काढ राख्या है। के बात होगी? के तन्ने बेरा कोन्या उसके स्वभाव का, वो दोनों जणे काढ दिए घर तै बाहर। वो तेरे मामा आले दूसरे के। बेरा ए था इस बात का तो। हैं? उसने सुहाए तो कोनी कदे। ते बेटा, इब उनके घर तै आई हूँ मैं। इब लाग रहे हैं वो तो अड़ंग दड़ंग मारण। इब इस मामले ने थोड़ा सुलझा के तो आऊंगी। इब न्यू तो सै कोनी भाई, अक रोज की रोज भाजूं मैं आड़े तै, तन्ने तो बेरा ही तेस। या तो ठीक सै माँ। फिर के कह ये राखेंगे, किमे बात बूत करी है? करी है भाई बात। फिर? कहूं थी अक उन्हें रहण द्यो आड़ै, कति साफ नाटै है जमा। तब किमे न किमे तो राह घाट सोच के आणा पड़ेगा मेरे बेटा, तू तो जाणै है भाई, इन्हें क्यूकर छोड़ द्यूं इन्हें एकले बाळकां नै? नहीं, या तो ठीक सै। हाँ, चल, आड़ै ल्यांती भी भूंडी लागूंगी, फिर वो जूत बजावैगा यो। फिर कै एक दिन लागेंगे? बेटा, मैं फोन कर दूंगी तेरे धोरै, जिस दिन आणा होगा ना, गाड़ी लेके आ जाइए अर मन्नै ले जाइए। ये बस सुलझा दूं बेटा आड़ै यो। ते कोई ना, तू आराम तै सुलझा ले, आड़े की टेंशन ना ले, संभाल लेवां मैं। हाँ, ठीक सै। जरूरी है नू, माँ बाप कोनी सिर पे, उनने कोनी समझाणी है। अरे जाए तो भाजी बेटा, के करूं, मन्नै सारा ढाल की उम्र है, आड़े की भी, रूड़े की भी। बस न्यू घणा सा तगाजा सा हो रहा था अर ना बताण पाई मेरे बेटा। कोई दिक्कत ना है, ठीक है, जिसी भी हो मन्नै बतांदी रहिए। हाँ, ठीक सै बेटा। ठीक। ए, इस कस्सी नै तो छोड़ दे, पहले नठवा दे। तन्नै भी कामचोरी का बहना चाहिए। अच्छा, मैं खाली बैठी हूँ? अच्छा, फिर मैं एकली करूंगी, ले, कोना करती मैं भी। मतलब हद है बेबे तेरी तो। हद क्यों थी? कोनी हो तेरे पे। तो तू कस्सी ठा के खड़ी होगी, तेरे तै नू कही थी पहले ये ऐंठवा दे तू। या कस्सी ना तेरे मुंह पर मारूंगी बगा के। घणी है ना खलीफा पाकण की जरूरत ना है, ढीम मारूंगी ठा के। ढीम मारूंगी ठा के, काम धंधा किमे करणा नहीं आंदा है। तम क्यों लड़न लाग रही सो दोनों? बाबू देख ले, हल्के हल्के काम तो आप ले, मेरे तै नू कही ठा के उधर लगा दे बोले। बाबू, कस्सी चलाणी हल्के काम सै के? देखिए, मेरे हाथां में भी छाले पड़ गए, पर इसनै शर्म ना आई। ओह, बड़े हो गए घा तेरे, एक कस्सी चलाण तै तेरे छाले पड़ गए, दूसरी में कटकी पड़ जाएगी तू। बाबू, बहने मारै है या। एम्बुलेंस बुला दो, उठै करवा लिए इसका इलाज। जोर पड़ गया, एक कस्सी चलाई सै, याद आवै आज किमे? सही कह बाबू तू, याद तो आवै है मेरे, याद तो नू आवै है ना, फ्री के नौकर मिल रहे थे। बुआ ठीक कह थी, खेत का सारा काम कर लिया करते, हमने तो बाहर आणा ही ना पड़ा करता। कोन्या होता बाबू यो खेत का काम। ओहो, कितनी सूधी छिपकली बणे है, तेरा भी बराबर का हाथ था जद। ए तू चुप रह नै। बाबू, मैं नू कहूँ थी, मन्नै नू सुणी है, चाची पारी कोन्या के, वा बतावै थी, अक गुल्लू का रिश्ता देखे हैं। रिश्ता देखे हैं? हाँ। इनका रिश्ता कौन करावै? मेरी बुआ करवावै है रिश्ता तो। अर बाबू, हो ना हो, भतेरे रुपये दाब रहे हैं ये, जबे तो ब्याह करवावें, वो भी ना कुण करे था। बाबू, अच्छी बात सै या तो, उनका ब्याह हो जाएगा, अपणे घर नै ले आइए दोबारा तै फेर, कम तै कम काम करने वाले नौकर तो मिल जाएंगे, उनकी बहू घर का करेगी अर मैं खेत का। हाँ बाबू, बात तो रजनी एकदम ठीक कहवै है। तो अपणे के फायदा घर नै ल्याण का उनका? बाबू, तू सदा तै भोळा था अर भोळा ही रहेगा। तन्नै नहीं बेरा किसे बात का। अर फायदा क्यों कोन्या? मन्नै एक बात बताओ, अपणे घरां अगर उनका ब्याह करांगे, सारा गाम में तो थारी वाहवाही होगी। अक भाई माँ बाप कोन्या थे, अनाथ बाळक थे। अर देख, सारी जिम्मेदारी नरसिंह नै निभाई सै, हैं, ब्याह दिए। अर दूसरी चीज, जितने रुपये दाब रहे हैं, जरूरी है उन पै लाणे, अपणी मुट्ठी में राखियो। या बात तो ठीक है, मेरे दिमाग में कोना आई या बात। बाबू, एक बार बैठ, दिमाग की तो मैं बताऊं तन्नै, कित लेके जागी अपणी। बैठ जा, माटी। हाँ। बाबू, मेरी बात सुण, अपणा बुढ़ा के ल्यावांगे, कर्जवान रहेंगे उम्र भर तो। और फिर मेन बात या भी तो सै, अपणा वो घेर दे राख्या, जमीन ले रे, जो बोण लाग रहे हैं, उस सारी के बारे में भी तो आगे सोचणा सै ना। इब तो मुट्ठी तले राखांगे ना, उसमें भलाई है। अर तू कब तक खेती की करदा रहेगा? तेरा शरीर भी तो बूढ़ा हो लिया, एक ना एक दिन तो खाट मांगेगा ही। कुण पै कमवाणा है बाबू, पहले भी तो आप ही खाया करदे ना बैठे। अरे बुआ वर्गी अपणे हाफले मारण लाग रही जा है, ये अपणे घर की हो जाएंगी। अरे बुआ तो लगा लूचरी सै, या तो न्यू सोचै कि तेरे किमे फायदा ठह जाए इनका, अक ये न्यारी करे और के ना अपणे बाळकां नै छोड़े क्यों पड़ी है और। साची सै, पता ही तेरी भी न्यू कहती, बोला बेबे तेरी बुआ तो कटी आंगली पे कमूतण नै भी ना अपणा लोभ, अड़ै क्यूकर पड़ी है किमे तो लोभ सै उसनै। ए बेबे, आजकल बिना लालच के तो कोई भी कोनी चालै, ठीक सै? अर याही बात बुआ के में निकल रही है। तो एक काम करियो फिर, थम जा के आओगी थारे भाई धोरै अक मैं जां? बाबू, जांदा हो तो तू ही अच्छा लागेगा। हाँ, ठीक। न्यू कह दिए, न्यू कह छोरियां में बाळक बुद्धि सै भाई, मन्नै तो भड़का दी थी, मेरे समझ में आई सै, कुछ कोन कहूँ तमने। हाँ। ठीक है, हैं? मैं चल्या जाऊँ। हाँ। और उन्हें बड़ो चपलो के लिया हूँ, उन्हें कर दे, नाम अपना हो। और के? और फिर नौकर थे होंगे, सारा काम आप कर। आस्ता आस्ता सारे काम सीधे कर लेंगे बाबू आप ही। तू तेरी बेटी अनजान तो नहीं? न्यू की न्यू थारी माँ पे गई। चलो, घर चलेंगे। चल बा। बाबू, मेरी पट्टी करवा दी हाथ की। हाँ, इसने एडमिट करवा दिया आईसीयू में बाबू। कामचोर नै। घर तै भी भाज आई थी तू। चलेंगे। चल इन लड़कों को चलना है, आज तड़के फिर आणा है। भाई, म्हारे पै गलती होगी थी उस टाइम, गुस्से गुस्से में बोल दिया ज्यादा, हमने माफ कर दे। बेबे, तेरे तै छोटा हूँ, पर बड्डे छोट्या पै माफी ना मांग्या करै। अरे भाई, भाण भाई का तो रिश्ता ऐसा होया करे, कदे लड़ाई अर कदे प्यार। उस टाइम नू समझ ले, अपणी लड़ाई होगी थी, तो न्यारे हो गए थे भाई। तो इन बातां नै छोड़ो भाई, वो रिश्ता तो करे राख्या है, ब्याह ब्यू का के विचार बना है, कद का के करणा है? तो वो तो तैयार है, वे तो कदे ब्याह कर ल्यो, वो बढ़िया मुहूर्त देख के तम ए देख ल्यो कद करोगे। सही तो कह बाबू यो, इब तो थमने ही करणा है ब्याह। हाँ बाबू, अर भाई, तमने चिंता करण की जमा भी जरूरत कोनी। इब सारी जिम्मेदारी बाबू के सर सै। हम तैयारी करांगे ब्याह की। तम तो कती है ना, नहाओ धो, मैंने को कली पार्लर में जाया कर तो दो टाइम है, दूसरा के मैं सुधर जा। बेबे, मेरा तो हो गया रिश्ता, तू ही अपणा थोबड़ा नै संगवा ले, तेरे भी रिश्ता आ जा तो। फिर शुरू हो गए ना दोनों, डट जाओ। भाई नू कहूँ था रिश्ता रास्ता वो तो देख लेंगे। बामण तै पूछ ल्यूँ, हम कद का ब्याह काढे सैं। मन्नै नू बता, खर्चा लाग गया ब्याह में, गोज में कै रपिये ले रहे सो? रपिये आली तो इसी है ताऊ, 15-20 हजार रुपये पड़े मेरे को तो बस। के कहे है? 15-20 हजार रुपये? अरे गाड़ियां भाड़ा पे भी ना सरे इतना में तो, अर तू ब्याह करण चल लिया है। बाबू, थम भी क्यों डराओ सो इननै? के हो गया इन धोरै रुपये ना है तो? अपणे धोरै तो है ना, म्हारे तो भाई सैं। अर जब इन धोरै होंगे उल्टे दे देंगे। अर मैं इननै दाऊं जाणू हूँ, ये तो बेचारे इसे सैं, जे इब इनका सारा लगावांगे ना, ब्याज भी दे देंगे। सही कहता हूँ बेबे, इबे तो सैं कोनी, इब होंगे, इब दे दें तारे। तो कोई बात कोनी, किमे मैं कर दूँ हूँ, तेरी बुआ तै पूछ ले, किमे लाख 2 लाख वा कर देगी। अर चिल्लाड़िया कहे ब्याज ब्यूज की, आपस में किसा ब्याज होता, मैं शायद दूंगा और तो। ना, बता दियो ताऊ, फिर भी ब्याज ब्यूज वाली बात किमे लग किसी बावली बात करे सै। भाई, फालतू भड़क ना ले। इब तो तू सपने देख कि घर में बहू आवेगी, ठीक? अर हम भी भाभी भाभी कहंदे हांडेंगे उसनै। सही बात है जीजी, एकदम। अरे क्याहें की भड़क मत ल्यो, अपणे दोबार तै ज्यूकर रह्या करते, नू रहवांगे, ठीक सै? अपणी अपणी जिम्मेदारी संभाल लो। बस। हम भी बामण धोरै हो आऊं, हमने कढवाए ल्यूं ब्याह। तड़के नै उठ के ना खेत में लांडा ला दियो दोनों जणे। ठीक सै भाई। चल, मैं चाय बना के लाऊं थारे वास्ते, बैठो तो। हाँ, बना दे। ले बेटा, यो काम तो बढ़िया हो गया। अर देख, बेचारे गरीब बेशक सैं, पर इज्जतदार लागै थे। आए गए की खूब खुशामद करी सै, हैं? अर मैं तो न्यू सोचूं बेटा, मैं के बेरा 10 साल की सूं, 5 साल की सूं, इब थारा ताला खुल जाओ, थारा घर बस जाओ ना, फेर नौ हाथ की सोड़ में सोऊं। मन्नै थारी जितनी चिंता रहे ना, इसी कि अपणे बाळकां की भी कोन्या। मेरा हितेश भी सै ना, सारी हाण यो जिकरा राखै सै, अक माँ, उनकै सल्ला घाल खाई इन बातां नै। के करूँ भाई? वाही बात सै बुआ, ये ब्याह कराने की। अरे के इसका तेल गेर भाई इसमें, गेट में। जर लाग्या पड़्या सै, जमा गल जाएंगे ये। ए भाई, एक बार झाड़ू लेकर ना। गुल्लू रे। ओ गुल्लू, ओए। आ जाता हूँ। ये काम आ जाए। आजा भाई। राम राम ताऊ। राम राम। ओ, बैठ, बैठ। कित गए? वो देख के गया, मेरा की दहरेज बंद था। बंद की था, ये तो खुला छोड़ के जा रहे थे, बाहरले गेट पे ताला ला के जा रहे थे। हाँ, उठा था, उल्टा लिकड़्या, मासा है कोई ना कोई साउर। थम के संभालो हो ताऊ ये। अरे भाई, कित गए थे? ए, गुल्लू का रिश्ता करके आए सां। अपणा बढ़िया परिवार सै, सैं तो बेचारे मतलब ठीक है, ठीक है, ना घणे अमीर सैं, ना गरीब सैं। छोरी सी है भाई, कत्ती बब्बुआ सी। चलो, यो तो बढ़िया काम कर दिया, ठीक हो गया, रिश्ता हो गया। किमे काम आया था के भाई? काम जोगा के थमने छोड़ दिया, मत मरया समझ लिया कती है। उस दिन तो बड़ी शिक्षा दे थी, तने घर तै काढ दिए ये, मने नू ना काढे थे। आखिर बेकार हो जा, किते जाके कट के मर जा ना, मने नू ये काढे थे अपणे तै दूर ये। आखिर ने कमाण का लोभ पड़ जा, ये समाज ने देख ले कुकर जिया जा सै। फिर थमने तो इसा कर दिया। हाँ, मर रहा है नरसिंह तो, मर रहा है इनका ताऊ। हाँ, जिस लायक भी ना समझे, मन ले जाणा तो दूर की बात, कम तै कम पूछे ले। अक रिश्ता करवाऊं हूँ इनका, चाल तू भी चाल पड़िए। भाई। किस मुंह तै बूझां ताऊ, उस दिन घर तै धक्के मार के काढे थे। दुआरी बड़न का जी करेगा उस घर में? बेटा, बड्डा के स्यामी नहीं बोल्या करते। ना, ठीक है यो, किस मुंह तै बड़ते? भाई। क्यों, ये बड्डे हो गए ना। देख, मैं भी तेरे धोरे गई थी, मखा कोई बात ना, तेरे बालक सै, तू राख उन्हां नै आड़े। तो जिद्दे आया था मैं। छोरी है, कोनी बोलण पर डटती। हाँ, तो जिद्दे आया था मैं उरे, उनने भी समझा के आया था, अक डट जाओ, बालक दुखी हो जाएंगे और जाएंगे कितिये। लेण खातर आया था दिन में भी इनने, ताला लाग गया, देख के उल्टा चल्या गया, मन्ने के बेरा था। भाई। अक उरे तो खेल और खेल राख्या। डांगर लियाए, जित ताऊ पूछ्या ना, क्या न पूछोगे, मर रहा ताऊ तो थारे खातर भाई। ठीक सै। भाई, सुन ते ले, अपनी अपनी गाण लाग रहे। ये काल भी तेरे बालक थे और ये आज भी तेरे बालक सैं। अरे मैं तो राजी सूं। अच्छा, तू सुथरी तरियां रखे तो मेरे वर्गी ने भी ना आणा पड़े। इब तीसरे दिन मानती सुथरी लागूं के? तेरे तै समझाऊं तो थी भाई उस दिन प्यार तै। मैं कहा, भाई, कोई बात कोनी, सबके बालकां तै गलती हो जाया करे, छोटी मोटी गलती ना नजरअंदाज करया करे। पर ना, यो कम बोल रहा था, वो छोरी घणी बोल रही थी। अरे छोरी का इतना बोलना किसने बताया रे? तो जिद्दे तो मेरे भी पाछा अक्कल लागी ना उस चीज की, अक माँ गलत बोलने लाग रही। तो इसी बात की क्यों शर्मिंदा करो हो? वो भी हमने सदाए तम बाप माने। वो तो उस टाइम पर थोड़ा छो था, कोनी बूझे तम। आंगलियां तै घिन्नो दूर होया करो भाई। हम तो जिद भी थारे थे ताऊ, आज भी थारे हैं। भाई। अर हम तो थारा स्यान माना, तो तमने यो कदम उठाया, अर आज हम लायक हो गए, दो पीसे कमाण लग गए। अर मैं तन्ने कहूँ भाई, तेरे भाई के बालक सैं, सारे गाम में तेरा नाम बढ़ेगा। अगले भाई बिना माँ बाप के बालक थे, अर भाई ने खूब बढ़िया तरियां पाले हैं, इसमें भी तेरा ही बड़ापन है। अपने ने ले जा, अपने ने छाती कै ला, अपने ने शिक्षा दे बढ़िया। सारी सोच समझ के जिद लेण आया था इन्हें। और खड़े हो जाओ, अपना सामान ठा, चलो फिर अपना संभाल जुगाड़ चल के। राजी सो? नरसिंह, ए नरसिंह। हाँ बुआ। तेरा बाबू कित है? भीतर होगा बाबू तो। बाबू! क्या हो गया? आजा भीतर में, क्यों खड़े रह गए उठे? राम राम बुआ। राम राम बेबे। ले ले रे, कुर्सी ले ले बेटा। ले ले कुर्सी, आ जा, खड़ा हो, आ जा, बैठ। के बैठ जाता हूँ। बैठ। क्या हो गया? ना यो के खाता खराब कर रखा था। के खाता खराब कर रखा, के हो गया? किमे होया भी होगा? भाई, अरे अपणा 6 किल्ले हैं, छह में तै एक किल्ला न्यारा तेरे नाम बोला है, रह गए पांच। पांचां में तै फिर तन्नै आधा हिस्सा चाहिए। फिर वो एक रे भाई, इस हिसाब तै तो 3.5 तेरा हो गए और 2.5 इनका आ गए। क्यों? के कह है? यो एक किल्ला, यो तो बाबू जीवै था जिद्दे नाम कराया गया था मेरे, इसमें मन्नै के कर रखा था? अच्छा, बाबू नाम करवा गया था। हाँ। फिर कोई बात ना, इस एक किल्ले में तै तू आधा इनने दे दिए। आधा क्या नाम का दे दिए? क्यों? वो तो दादा का फैसला था ना बुआ। तो यो के चीकणा है बेबे घणा? अक दादा इसका नाम एक किल्ला करवा गया और वो दूसरे का नाम ना करवाया उसने न्यारा किल्ला। तो इसमें बाबू की के गलती है? सारी गलती तो दादे की है। तो गलती होगी, इस गलती ने तेरा बाबू सुधार लेगा। के बात होगी, घर की बात सै, कोई न्यू तो सै कोन्या अक हमने माड़ पंचायत बैठानी पड़ेगी। क्यों भाई? बुआ, एक बात बता, इब तम मेरे दादा का फैसला ने भी झूठा करोगे के? उनने कुछ सोच समझ के तो बाबू का नाम कराया यो किल्ला। उनने भी दिखा थी, इका दो छोरी है, इनका तो कोई भाण भी कोन्या। बाबू ने तो दो छोरी विदा करनी है, कित तै ल्याओगा इतना खर्चा? अरे एक किल्ला जो एक्स्ट्रा है भी, तो क्या दुख होगा? इनका तो 2.5 सै, बो लेंगे और खा लेंगे। तो बेटी, वो थारा दादा था ना, बाबू तो मेरा भी था। और जड़े तै मैं अपने बाबू ने जानू हूँ ना, मेरे बाबू ने कदे इसे गलत फैसले कोनी लिए। अक एक के हक में बोल्या करता रे, एक के हक में ना बोल्या करता। कहना क्या चाहो तुम सीधा सीधा? इसका मतलब यो है, अक तेरे बाबू ने जबरदस्ती करवा रखी है। हाँ, मैं बेशरम सूं, मैं बेईमान लगा दिया तने। तो तू बेईमान कौन है ना? तो राजी राजी करते, ये भी तो तेरे बालक सै। वो तो न्यू कह था ना, अगर मैं लेकर जाऊंगा अपने घरां, तो के आधे किल्ले की बात? बता, तू भी राजी, ये भी राजी। मतलब अपना हिस्सा दे दे हम इनती। कहते हैं अपने घर में रखण लाग रहे, वा छोटी बात सै के? अरे इतने साल हो गए मेरे बाबू ने तई बालकां की ढाल खुआया पियाया, उढ़ाया पहराया, किमे नहीं उसका। ना, उसका किमे नहीं। किराया लोगे? फिर क्यां के अपने सो? फिर तम जमीन का किराया लोगे? नहीं, जमीन का किराया का के मतलब होया? वा तो पड़ी दिखै है, तू 10 आदमियां ने इकट्ठा कर। पर तू ही इतनी बोलण लाग रही, तू इतनी कित जा रही थी वो? अरे इनने छोड़ के मर रहा, इनने पालण लाग रहा, वा कोन दिखी तने? आज किल्ला दिख गया। अच्छा, किराया लिया कितना है? हैं? अरे के इतना बड्डा काम कर दिया? जमीन, जायदाद, घर, धरती, ये तो बराबर का ए होया करे। जो तू बात करे है ना, वा कित्ते कोनी राह लागती। हाँ, तो देण लाग रहा बराबर का। इन 5 किल्ले में ढाई ये ले लेंगे, ढाई मेरे से। तू ढाई ने एकड़वासी कर कर तू 1 किल्ले ने बांटिए। किसका बांट दूं? क्यों तेरे वो बुढ़ला फैसला सुहांदा कोन्या? पेट लाग रहा है कितना? थारे घणा बड्डा लाग रहा है, सारे की बड़ के चौधरण रे। अरे बिना माँ बाप के बालक सै, 1 किल्ला ऊं भी दे देगा ना, जब भी फर्क ना पड़े। क्यों दे दे? बात छोरियां की, छोरियां खातर ये रहे दोनों, अपनी आन बेबे। ये रहन दे ना, ये रहे दोनों। तन्ने कर दी थे। मार लाग रही है, बैठ के बात ना। फिर उस दिन इतना ये न्यारे कर दिए थे, फिर क्यां तो इतने लंबे लंबे आंसू गेर कर उल्टा ले आया था इनने? बुआ। तो तू भी और जीभ काढ रही थी कि भाई ले, ले चल। हाँ, कौन है काढ दी? अच्छा। ए बाबू, तू मैं बताऊं? पंचायतण पाक गई रे? मैं क्या, मैं पंचायतण पाक गई? हक का फैसला करूंगी और पक्का करूंगी, ठीक है? इनका हिसाब किताब इनने दिवा के मानूंगी, चाहे मेरा किम्मे हो जाइयो। 1 तलाक तो कति कोन दूं, थार पे वो कर दियो, मेरा पुंजड़ पाड़ दियो, दिखा के करोगे तम। पुंजड़ तो हम इसा पाड़ देंगे, दोबारा जामा भी ना गा। ए, जा ने, ये देखी तेरे बरगी। भाई भाई के हिसाब तो हो सै, भाई भागा ना अपने राह का। अरे मैं भी नुए देख रहा सूं, हाँ। तेरे बरगी भांडा। तू ही देखिए। तेरे बरगी भांडा करा है, तेरे में करे करे ना। ए, बाबू। आगी चाल के उरे, अपना घर बसाया कोता ना, मार का लगुरे कांडे से। बाबू, आप रह जाएंगे रोक है, क्यों इनके गेल माथा पच्ची करे है? देख लिया, रखण जोगे कोन थे, म्हारी गलती होगी। ना, जान दे, जान दे, कोई बात ना, देण लाग रहा हूँ। या चढ़ा रही है बाबू इन्ना सर, ठीक सै। तो इतनी फुच्चर भी कोन दूं। ना, ये ना बोले। कौन सा दिवा देगा, देख लूंगा बिचौलिए ने भी। बाबू, इसका घर में बड़ना बंद करवा दे। इन्हें बड़ने में लेके चमले खोल लिया आओ तो इनके। नहीं, इसी बुआ होने। बन गया। शांत हो जा तू। अरे मान चाहे ना मान बाबू, पहले है ना, वो क्या करें, काली गां के मुंह में बोल होन तो छोरा कहवे, ये बुआ ने चढ़ाई है सर पे। नाश करनी से, खप्पर भरनी अपने घर ना तो उठे डटिया को जाना नहीं इस पर उरे म्हारे बीच में। तीसरे दिन ठावा बैग राजा, ठावा बैग हमेशा कड़ा करके जागी हमेशा। छोरा तो इसका भी से, वो ना आंदा एक दिन भी, उन्हें बेरा से, जाने दे, अच्छा कोई दिन तो शांति ते रहूंगी। बाबू टिक जा, जा, बीपी हाई हो जाएगा इसका कि मैं को ले ना। पानी ले दे, अच्छा भाई, नूसा अच्छा साला की कट जा रहा है। तो इसका मारे ना तेरी मारा। चौधर है, जा एक लिखी। ना मार दूंगी मैं, मेरे बापू का कितना हो गया? देख लिया बुआ, अगला तो साफ नाटै सै, अक जमा कोन देऊं। सही कहूं बुआ, जो मालिक ने लिख राखी है ना, वो तो होनी ही है। म्हारी म्हारी तू भी क्यों बिरान होण लाग रही है? ठीक सै, जो होगी देखी जाएगी। अरे देख्या बुआ, तेरे तै कुकर बोला था, थोड़ा होए तो होगा, नहीं जी तै मार दूं। भाई, ना तो जी तै मारना अर ना किमे और। इब जब इसने खेल शुरू कर दिया ना, तो इसने खत्म भी हम करांगे। ठीक है, यो कड़ा एंडी पक्का है, अब मेरा पूछड़ा ना पाड़ सकते। एक बात बताऊं, कानून में सब किम लिख्या हो है, ठीक सै, हमने बेरा कोन्या। तुम एक काम करो, हितेश धोरै फोन मिलाओ, उसका जानकार वकील सै, किमे न किमे तो जरूर बताओगा। अर आपां फिर उस तरियां करांगे। ले फोन मिला के दे मन्ने। यो गलत उलझ गया। अर ये छोरी है ना, ये करवा रही है सारा सत्यानाश। ये तो कोनी बुआ काम की, इसकी थोड़ी चाल है, उन्हें की चाल है छोरी की। वा देखी नहीं, वा एक तर्रो, जो बाण बिना डटती आगे क्यूकर के करेंगी ये, खाएंगी गाल बेहूदी। हेलो। हाँ हितेश। हाँ माँ। अरे के माँ बेटा, आड़ै तो मुश्किल हो रही है। के बात होगी? अरे वो तेरा मामा, वो लिया दिया कोना पड़ता। इब के कर दिया उन्ने? उसने भाई, वो न्यू कह है, अक 6 किल्ले सै, 6 किल्ले में तै एक किल्ला न्यारा अपना नाम करवा रहा सै। हाँ। बोले मेरे बाबू ने नाम करवाया था, इब रह गए पाँच, पाँचा में तै बोले पाँचा का हिसाब करूंगा मैं, छठे का कोई हिसाब किताब कोन्या, वो तो मेरा बाबू मेरा नाम करवा के गया था, न्यू कत्तो होण लग गया भाई। या के बात हुई? हैं? ईब न्यू कह सै, अक लल्ला बात इस किल्ले में तै धांस कोन्या द्यूं, तम चाहे मेरा पूछड़ा पाड़ ल्यो। इब तू न्यू बता, वो रमेश सै जो तेरा भी वकील, चाहे तो बेटा उस तै बूझ के बता दे, अक हमने के करणा चाहिए, किमे न किमे तो राह घाट करणा पड़ेगा। मेरे तै भी ऊंची आवाज में बोल्या, मारण चढ़ा था। बूझनी के हो थी माँ, ले इसका तो सॉल्यूशन मैं बता दूंगा। अरे यो तो कोडा कोडा देगा जमीन। एक काम कर रे, देख, दो तो मेरा मामा अर एक तू, इससे तो तीन सै हैं। हाँ। प्लाट, किल्ले, जितनी भी जमीन जायदाद सै ना, सारे में तू तेरा हिस्सा मांग ले। अर उन्नै नू कह दिए, जो या कोठी बना रहे ना 1 करोड़ की, इसका बिच्चू बिच चाहिए है, ठीक है। अर या कोठी बना रहे, इसमें इनका भी तो हिस्सा आवे है, गुल्लू अमित का। हाँ। हाँ, तो इसने कह, नू कह बिच्चू बिच लूंगी मैं, जै तेरा पाड़न की हिम्मत हो तो उस एक किल्ला ने छोड़ देंगे, कह तो वो एक किल्ला नाम करा दे हिसाब करके ने, और नाम ना इस प्लाट में तै वो दे दे। भाई, वो तो कट्ठा ले रहा है इसे, और म्हारे तो उड़े सामलाती दे रखा है, गाम तै बाहर है, नू ले थारा वो प्लाट है। हाँ, तो नाट जाओ ना, नू कह दे हमने तो कोनी चाहिए उड़े, उड़े के करांगे भाई, गाम तै बाहर उड़े जोहड़ के सारे। ठीक है हितेश भाई, देख, मैं करणा तो नी चाहूँ थी यो काम, क्योंकि न्यू कह्या करें अक जमीन में बाहणा का कोई हक ना होता, पर जब यो अपणे आलियां पे उतरया है ना, तो इन छोरयां ने तो दुखी मैं भी ना होण दूं भाई। हिसाब की बात करे है ना, तो मैं मान ल्यूं है, वो चाल रहा है बेहिसाब की बातां पे। किमे कोनी माँ, जिस घर में लुगाइयां की चालण लाग जाए ना, वो घर नुए नाश होया करे। उस घर में चाले उन छोरियां की। अर तू चिंता ना करे, मेरा मामा के गाम के जो मौजूद आदमी है ना, उन गेली मेरी बोला चाली है, नंबर भी है, उन धोरे फोन कर दूंगा मैं, देखूंगा कुकर कौन देगा, इसके मुंह पर थूकेंगे ना, जवाब दे देगा यो। चल ठीक सै बेटा, न्यू सै, माड़ा तगाजे तै निमटवा इस बात ने। ठीक है, घणा गैटा मन्ने भी कोन्या गाणा। चिंता ना कर अम्मा, सारे काम हो जाएंगे। भाई, के चिंता ना करे थे से, तन्ने बेरा है, बाबा की कितनी इज्जत थी गाम गुआंढां में, रुक्का पाट्या करदा, इन्ने सारी इज्जत माटी मिला दी। भाई, वो कह्या करें ना, कै तो कपूत जाम जा अर कै कपूत आ जा, वो तो नुए है भाई। ठीक, इसने कोनी सोच क्याहें की भी। अरे, इन्ने शर्म होणी चाहिए, सरपंच यो रह लिया, सारे काम यो कर लिए, फिर भी बेरा ना के दिमाग मारी है इसका। के बताऊं भाई? कोई बात कोनी, तम टेंशन ना लो, समाधान हो जाएगा, ठीक सै? ठीक सै बेटा। हाँ, ठीक है माँ, करवाऊँ मैं बात। अच्छा। ठीक। बेबे, हमने तो थारा ही सहारा है, तम जुकर कहोगे, हम तो उसे बळे सां। बेटा, न्यू बिना यो मानना कोन्या, इसके पायां तले के मार है। वो बड्डे स्याणे कह्या करें ना, कै तो पा गया धन अर कै आगे दिन। मन्ने लागे है धन धन तो ये छोड़ेगा, इसके आगे दिन, अर ये दिन ल्याण आली ये छोरी सै। देख बुआ, म्हारे तो माँ बाप सब किमे तू ए है। जै तड़कन तू जमीन लेके जाएगी आड़े तै, गाम राम के थूकेगा, तेरी बदनामी सै, तेरी बेइज्जती सै। अर हम ना चाहते म्हारी बुआ की बेइज्जती होवे। ठीक है बुआ यो, हम ना चाहते म्हारी बुआ की बेइज्जती हो। टोटा सहन कर ले, पर बेइज्जती नहीं बुआ। तम मन्ने पागल ला रहे हो के? अरे जमीन उस धोरे तै ल्यूंगी, बाकी थारी तो पूरी करूंगी ना। मैं कुण सा उसने गेल्या ले जाऊं अपणे सासरे? थारे दोनों भाइयां के नाम करवा जांगी। थारी जमीन है बेटा, मन्ने उसका करणा के है? अर ये तो करूं भी न्यू सूं, अक वो इस बळ ना मानता राजी राजी, ना तो मेरा हक के सै जमीन पे, बेटियां का हक होया करे के कदे? पर न्यू कह्या करे, घी जब सीधी आंगली तै ना लिकड़े ना, तो बेटा माड़ी घुमा लियो सुसरी ने, के आंट लागे है? चिंता ना करो, ये जो रितेश ने कही सै ना, न्यू करांगे। ठीक सै। ठीक सै बाबू, करिए जाके बात। आ जा रे। हाँ। ये तो आ जाओ, आ जाओ, थारी बाट देखूं था। के करेगा भाई तू? हैं? के करेगा? करूंगा? हाँ। वो तो इन्ने बेरा के करूंगा। पहले जो तेरा हिस्सा चाहिए ना तेरा, तेरा हिस्सा ही दूंगा। पहले जो मन्ने रुपये दे रखे हैं ना, वो रुपये दे सूधा ब्याज, और आज ही दो। 5 लाख। बात करो ताऊ, उस दिन तो न्यू कहो थे ब्याज के हो था घर के घर में। तमने यो व्यवहार रख दिया घर के घर का, हैं? व्यवहार तो तमने कोनी राख्या ताऊ। हाँ, मन्ने कोनी राख्या, ये ब्याज देणा पड़ गया तो मन्ने कोनी राख्या व्यवहार। खून पसीने की कमाई है, ठीक सै, हम तो हराम की कोनी मेरे। पहले तो कोनी कही थी ब्याज की। तो इब कहण लाग गया। इब तो कोई बात ना, कोई बात ना, ब्याज लेगा ना? हाँ। तो न्यू कर, तू मेरे हिस्से की जो जमीन है ना, मन्ने दे दे। तेरे हिस्से क्यां की जमीन है? तेरे बाछू चक्कर राखे मन्ने। फिर बाछू चक्कर राखे हैं तो देश में टिल्ला ठा होगा मेरा, हैं? इस घर में मेरा हक कोन्या, मेरा बाबू नहीं था वो, मैं नहीं ले सकती। फिर तेरे सारे मतलब निभा रखे जो फर्ज बने। फर्जां की तू इसी तिसी करे, फर्ज तो बेरा ना के के थे जो तन्ने ना निभाए। इब है ना, मैं राजी राजी होवे ना, तो मैं अपने हिस्से ना दोनों ती बांट के जाए, पर मन्ने भी ये एक सार करने हैं, तो मेरे हिस्से की जमीन दे दे और मैं इनका नाम करवा जांगी। बस, मैं के अपने घरां लेकर जांगी। बुआ, सीर की बात कर ले, नू एक तरफा बात कोनी करे। तो तेरा बाबू घणा दो तरफा बात करा है, यो कदी कुण सी तरफ की बात ना करता रे। के कह दिया इसने? हाँ, मैं तो भूंडा लागू है गाई में, मैं क्या ना अच्छा लागू था? पहले पैसे दे था, जब क्या ब्याज बट्टे का जिक्र ना करे इसने। पहले भी तन्ने यो ही अच्छा लगा था, क्योंकि तेरे भात भरे, छूचक भरे है, ठीक सै? ए छोरियो, बेटी की जात सो, अगला घरां जाणा है, तेरा बाप तो या शिक्षा दे कोना तमने। ए बुआ, हैं? सुन तो ले। शिक्षा देण आली थी ना, वा गई मर। ए बुआ, सुन ले बात। के बोल, के सुनाओगी तू? बुआ लाया है तू इसने? तेरे खातर तो ये भी से, हम भतीजियां तो क्यों हम भी सी। अरे एक बात बता, तू हक मांग के क्यों बुरी हो म्हारे नाम की? अच्छा है, तू तो घणी स्याणी होगी, ब्याहण जोगी होगी तू तो बेटी। अपने बाबू ने भी समझा दे ना फिर ये बात। अक उस किल्ले में तो दे दे इन्हें हिस्सा, बातें खत्म हो जाए हाड़ै। मन्ने हिस्से की जरूरत कोन्या। मैं दड़प धर के ले जांगी, अपना सासरा ले जांगी। अपना सासरा कोन ले जाऊं उस जमीन ने, इन बालकां का नाम करवाऊंगी। रे तमने खुद शर्म आणी चाहिए, हैं? बिना माँ बाप के बालक, अर तम क्यों आए लेण लाग रहे हो? इस गति में तो यो पा रहा है रे, तू किते तो शर्मा ले, हैं? भगवान तै डर ले, परमात्मा भी सै किते। क्यों तेरा दिमाग में ना बड़ रही बात? ना, मन्ने तो आगे दिखे है, तन्ने देख ली, अर तू टेकण लाग रही है, किनारे ने काटण लाग रही, दूसरे की बचाण लाग रही, तन्ने बहुत भले भर दिए। शर्म कर ले तू भी किमे, अर मेरे तै नू कह शर्म कर ले। उस दिन कित जा रही थी, जिस दिन ये छोटे छोटे छोड़ के मरे थे वे, उस दिन तो एक दिन भी तन्ने नू ना दिखे अक मेरे भतीजे सै, आ खड़ी हो जमीन के धोरे, आज बड़ी तावली तन्ने दीख गया सब किमे। बाबू, आपका लालच डूबा है इसका, और किम्मे कोनी। रे, रतन ये पाल दिए बालक, रे पाणी का भी साझा ना होया तेरा कदे, ना, हैं? और तू पाल गई नहीं, ना, मेरा तो है ना, सासरा पां घाट रहा है, आड़े पड़ी रही हूँ मैं तो, इन औलाद की मारी। हाँ, ठीक है। जानू, हाँ। तू पड़ी रही। और रही बात, जब तू अपनी आलिया पा गया ना, बेशरमाई पे, तो ये बात सुन ले। इब तो मैं खेत खेत की जिक्रा करूं थी, ये कोठी गाड़ रखी है ना, इमे तो भी तीन हिस्से होंगे, और भाई प्लाटां में तो भी तीन हिस्से होंगे, और ये जितने भी किले हैं ना, सारे में तो तीन हिस्से होंगे। फिर मैं चाहे अपने का आग लाऊं। तन्नू क्यों नहीं कहती बुआ तू कि तेरा लालच डूबा है? हाँ, तो मेरा डूबा है ना, तमने जो सोचनी वो सोच लो। मन्ने मेरा हिस्सा चाहिए, ना तो तड़का मैं पंचायत इकट्ठी करूंगी, अपना हिस्सा लेकर जाएंगी। सुन ले भी। चाहे वो हिस्सा में तो एक हिस्सा भात छुचका का तन्ने दे भी दूंगी, तो खा मरिए। अरे कदे उधार तो ना रहेगी मेरे ऊपर, कम से कम ये बोझ तो मेरे सर पर ना रहेगा, ये बालक तो सुथरी तरिया रह जाएंगे। रे निर्भाग, बस तू रहण दे भाई, कुहाण लायक सै कोन्या तू। हाँ, हाँ, ये भाई ना असली बात तो। अरे मैं जानू था, अर या मैं देखना चाहूँ था कौन कितना पाणी में सै और कौन कितना डूब सके है। तू के सोचे थी, मैं इतना डूब रहा सूं, इन बालकां का हक खांगा? अरे जब मेरे नीत में खोट हुआ ना, तो जी बुढ़ला एक किला कराओ था, उठे मैं सारयां ने भी करा लूंगा। यो तो मैंने नू करवा लिया था, इनके लक्षण देख कर कि ये बेच खावेंगे इनने। आज ये बात करे सै, अक हम तो नू कर द्यां, नू कर द्यांगे, नू कर द्यांगे, तू खा के जीम ले ले, तू हो जाएगा भागवान। हाँ, तो के देखा था? या बात नरमाई तो पहले भी बोल पड़ा है, हैं? ये पवाड़े ना होए। बुआ। अरे तू भाई सै मेरा, ठीक है, अर इसी तेरी बाण गिरी ओड़ कोन्या, अब तेरा हिस्सा खाएगी। तो पर मैं न्यू कहूँ, इन बालकां का ना रखे, बस। मन्ने और तेरा हिस्सा ना चाहिए, ना मन्ने इनका चाहिए, मन्ने कोई किसे का भी हिस्सा ना चाहिए। पर है ना भाई, इन बालकां ने बराबर के करेगा ना, जब सही है बात। बुआ, मेरा बापू की भी मोटो इस तरह कोन था, ठीक है? ये तो इनके लक्षण इसे थे, इन्होंने किमे काम धंधा कोनी करा, पढ़ लिख के घर में ही बैठ गए। बाबू ने कई बार कहा भी कि भाई अपना काम देख लो, काम देख लो, लेकिन इन्होंने एक भी कोनी मानी। बहन जोगी हो रही है ये, इन्हें टाकल दे आड़े तै। इन्हें तो टाकल दूंगा। हाँ। बाकी जी देख लिया मैं जो होना था, ठीक है? हाँ। यो मैं थारा हिस्सा कराया दूंगा थारा नाम, और मन्ने बकस दो, थम थारे राजी और मैं मेरे राजी। वो तेरी मर्जी है। हाँ, जियो और चाहे मरो। वो तेरी मर्जी है। जब तू इन जिद्दां पे करे है ना। गेट खुला सै, बेशक चले जाओ, तड़के थारे कराया दूंगा ना। हाँ, कोई बात ना। जब तू जिद्दां पे आवे है ना, तो दे दे। हाँ, आ जाओ रे। हाँ। हाँ, मिल लियो कोर्ट में, ले लियो। ले आवांगे भाई।